लइबा जो बलमुआ सवतिया बियोही के मार देबे तो दिया किया के मार लइबा जदि बलमु सवतिया बियोही के मार देबे तो के जहरवा खियाई के मार देबे तो के जहरवा खिया के रहब जदि पिया सवतिया के सटी के मार देबे तोहके जहरवा खिया के मार देबे तोहके जहरवा खिया के। दूरी पसरिया ए बबुआ हो तुम्हारा को या तोहार हो लम्हराया झूरी पसरी है बबुआ हो आ लम्हर कुल खानदान हो लम्हराया झूरी पसरी है बबुआ हो आ लम्हर कुल खानदान जी। तो दोस्तों जब गांव में तिलक चढ़ेला, जब तिलकारू लोग बर्तन लेके आवेला लो आंगना में, तो जब तिलक चढ़ा जाला लो तो गांव के बेटी बहन और माता बहन लोग देखेला लो तो का कहेला लो बर्तन भड़की जाला लो ओई पर कौन गाड़ी देला लो। अरे ऐसन ऐसन बर्तन हम ऐसन बर्तन हम धगड़िन के देले बानी। अरे ऐसन बर्तन हम धगड़िन के देले रहनी। अरे ऐसन बर्तन हम पंडित जी के देले रहनी। बबुआ के नाम के धराई जी। ऐसन बर्तन हम धगड़िन के देले रहली। आ बबुआ के नार के कटाई जी। ऐसन बर्तन हम धगड़िन के देले रहली। आ बबुआ के नार के कटाई जी। ऐसन बर्तन हम पंडित जी के देले रहली। ऐसन बर्तन हम पंडित जी के देले रहली। आ बबुआ के नाम के धराई जी। ऐसन बर्तन हम पंडित जी के देले रहली। आ बबुआ के नाम के धराई जी। हरमाए शिव गुरु बनल रहे श्यामुरावा बनल रहे नई हरावाए शिव गुरु बनल रहे ससुरावा। ऐसन आशीर्वादवा दिए भोलेनाथ बस जल रहे सेनुरावा। ऐसन आशीर्वाद दिए भोला जी सजल रहे सेनुरावा। बनल रहे हमर भाई भतीजा बनल रहे ससुरावा। ऐसन आशीर्वादवा दिए भोलानाथ सजल रहे सेनुरावा। ऐसन आशीर्वाद दिए भोलानाथ सजल रहे सेनुरावा। अरे कौन चीज होला लड़कियन के पातर की मर्दन के होला बड़ा मोटा हो देव भौजी मर्दन के होला बड़ा मोटा हो भौजी मर्दन के होला बड़ा मोटा हो भौजी। अरे
लड़कीन के होला कमरिया के पातर, लड़कीन के होला कमरिया त पातर की मर्दन के होला बड़ा मोटा हो भौजी, मर्दन के होला बड़ा मोटा हो भौजी, मर्दन के होला बड़ा। लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिए, हमारे चैनल को फॉलो जरूर करिए।